तो हेडिंग दे दियो हमर कोन अछि आजिका सहरांचल स्वायत्त शासन संस्था अर्बन लोकल बॉडीज ओके गत क्लास रूरल देखी दिना ओके ग्रामांचल देखी आज आम देखा कौन ना अर्बान जे आम सहरांचल स्वायत्त शासन संस्था जो अच्छी से मुख्य शासन माने कौन कौन सब परिचालित होउची आज आम देखिबा ओके तो देखो आगु जावा पूर्व आम देखी तार हिस्ट्रीटा कौन अच्छी देन आम आम तीन टा जोटा अच्छी कौन ना महानगर निगम जो आम कौन पौरपालिका गोटे कौन ना एनएससी विज्ञापित अंचल परिषद ताको आम डिस्कसन करवा ठीक अच्छे तो देख प्रथम तार किसी हिस्ट्री देखनी ये आम कौन कौन अच्छी ओके समस्त हेडिंग हो गला सब होइतिबो तो गोटे ना जावा पूर्व गोटे पॉइंट लिखि नियो ओके आम जोटा अच्छी एटा कौन सहरांचल स्वायत्त शासन संस्था के प्रथम प्रचलन होइतिला कि ना 1687 ओके 1687 मसियार फास्ट करी कोन हितला आम मांड्रास रे म्युनिसिपालिटी आम गठन करा जायतिला ओके जितला इंग्रेज काल इंग्रेज में जो शासन करथिले इंग्रेज काल ना आगरु ओके बहुत पुरातन काल कोन होची कि बहुत आगरु कोन होची ना तुम सहरांचल शासन संस्था परिचालित होची ओके तो केबेरु ना 1687 ओके 1687 मसियार फास्ट करी म्युनिसिपालिटी गठन करा जायतिला कोटारे ना मांड्रास जोटा वर्तमान होची कोन चेन्नई ओके फास्ट करी आम गठन करा जायतिला तापर धीरे टाइम गला पर तापर लॉर्ड रिपन निके आसीची ओके लॉर्ड रिपन केते मसिया रे गठन करथिले कि रे ग्रामांचल स्वायत्त शासन संस्था तो टिके टेकेनियो की जानिछो लॉर्ड रिपन जो जहाँ को आम कौन ना फादर ऑफ कौन कि लोकल गवर्नमेंट तो से क्यों मसीहारी जो आम ग्रामांचल स्वायत्त शासन संस्था बा पंचायती राज व्यवस्था को ओके गुटे जन्म देथिले एटा कहबो प्रत्युष तोरे बाबू कौन दीप्तिमयी दीप्तिमयी जानी ना तो हाथ कहीं टेको कि टाइम वेस्ट करू आमर नंदिता तो साउंड आसिलानी 1882 वेरी गुड ओके 1882 मसीह ओके 1882 मसीह कौन होइछि आम सहरांचल मध्ये टिके विकसित होइछि ओके तापर देखो कौन होइछि कि रे देखो मु हिस्ट्री कहूछि एटा तुमको बेसिक रो कहूछि ना आगो काल रो मध्ये जो हम इंग्रेज माने आसिले से समय रे कौन होइछि कि रे आम ग्रामांचल सॉरी सहरांचल स्वायत्त शासन संस्था कौन होइछि ना प्रचलन होउछि ओके प्रचलन हे धीरे धीरे कौन जितबे हम लॉर्ड रिपन निको आसीछि 1882 मसिया ओके से साउंड कौन ना आउट विकसित होइछि हम कौन सहरांचल व्यवस्था टी तापर कौन होइछि जितेबे हम 1992 ओके 1992 मसिया को आसीछि से समय कौन होइछि जितेबे हम 74तम संविधान संशोधन ओके मन रखि दबो ग्रामांचल केते ना 74तम ओके ग्रामांचल स्वायत्त शासन संस्था केते ना 73तम सहरांचल स्वायत्त शासन संस्था केते ना 74तम ओके जब संशोधन कराइछि केते ना 1992 मसिया रे 1992 मसिया जितबे संशोधन कराइछि हम कोन ना सहरांचल स्वायत्त शासन संस्था को सेटा नाम लाभ जन्म लाभ करिछि विकसित करिछि कोन नाम सहरांचल स्वायत्त शासन संस्था ओके आगो एते तुम विकसित करि नथिला जस्ट खाली कोन दिला तार नाम थिला किंतु से समय रे ना 1992 मसिया कोन होइछि जब 74तम संविधान संशोधन करा गला कौन है ना आउ टे से विकसित हो पारे डेभलपमेंट हो पारि तार ना सहरांचल स्वायत्त शासन संस्था ये 1992 मसीहार संशोधन है कौन ना 74तम संविधान संशोधन ओके 74तम संविधान संशोधन जो संशोधन है लागू के 1993 एटा बोले लेकिन 1993 जून 1 तारीख ओके 1993 जून 1 ओके जून 1 रे कोन कराला ना ताको कार्यकारी करा समस्त मन रखिथिबो ताको संशोधन केबे करागला ना 1992 मसिया रे हम 74तम संविधान संशोधन को संशोधन करा गला और केबे लागू कराला ना 1993 मसिया जून 1 तारीख ओके जून 1 तारीख ताको कार्यकारी करा गला
ଆଉ ଯେ ବର୍ତ୍ତମାନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କଣ ହେଉଛି ସେଇଟା କାର୍ଯ୍ୟକାରୀ ହଉଛି। ଏଇଟା ଥିଲା ତମ ବେସିକ ଓନ୍ଲି ଟିକେ ଉପରେ ଉପରେ। ଏବେ ଦେଖିବା କଣ ସେ 74ତମ ସମ୍ବିଧାନ ଯୋଉ ସଂଶୋଧନ ଥିଲା ଓକେ ସେଥିରେ ମୁଖ୍ୟ ବିଷୟ ମାନେ କଣ କଣ ଏଇଟା ବି ତମ ସିମ୍ପଲ ଅଛି। ତମ ଗ୍ରାମାଞ୍ଚଳ ଯେବେ ଆମ 73ତମ ଥିଲା ଏଇଟା ମଧ୍ୟ ଟିକେ ସିମ୍ପଲ ଅଛି ଓକେ। ଆଉ ଗୋଟେ ଏଠାରେ ପଏଣ୍ଟ ଲେଖିନିଅ 243 ଓକେ ଧାରା ଅନୁସାରେ କଣ କଲେ ତମ 18ଟି ବିଷୟରେ କଣ କରିବ ତମ ସହରାଞ୍ଚଳ ସହାୟତା ସଂସ୍ଥା ଆଇନ ପ୍ରଣୟନ କରିପାରିବ। ଓକେ 18ଟି ବିଷୟରେ ତମ ସହରାଞ୍ଚଳ ସହାୟତା ସଂସ୍ଥାରେ କଣ କରିପାରିବ ତମ ଆଇନ ପ୍ରଣୟନ କରିପାରିବ। ଠିକ ଅଛି ତ ଦେଖିଦବା ଏବେକା କଣ ତମ ଯେଉଁ ଏଇଟା ବହୁତ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ତମ 3 ମାର୍କ ଆଉ 2 ମାର୍କ କ୍ୱେଶ୍ଚନ ପାଇଁ ସମସ୍ତେ ହେଡିଙ୍ଗ ଦିଅ 74ତମ ସମ୍ବିଧାନ ସଂଶୋଧନ। 74ତମ ସମ୍ବିଧାନ ସଂଶୋଧନ। ଦେଖୁଛି ସମସ୍ତଙ୍କୁ ଦିଶୁଛି ହାତ ଟିକେ ଟେକ। ଓକେ ଠିକ ଅଛି ତ ହେଡିଙ୍ଗ ଦେଇଦିଅ କଣ ନା 74ତମ ସମ୍ବିଧାନ ସଂଶୋଧନ। 74ତମ ସମ୍ବିଧାନ ଆଇନର ମୁଖ୍ୟ ବୈଶିଷ୍ଟ୍ୟ ବା ସମ୍ବିଧାନ ସଂଶୋଧନ ମଧ୍ୟ କୁହାଯାଏ। ଏଇଟା କାଟିନ ଏଇଟା ନୁହଁ ଓକେ ତ ଏଠି ଲେଖିଦିଅ କଣ ନା 74ତମ ସମ୍ବିଧାନ ସଂଶୋଧନ। ଓକେ ତ ପ୍ରଥମରେ ଅଛି କଣ କିରେ 74ତମ ସମ୍ବିଧାନ ସଂଶୋଧନ କଣ ନା ସ୍ତ୍ରୀ ସ୍ତରୀୟ ସହରାଞ୍ଚଳ ସ୍ୱାୟତ୍ତ ଶାସନ ସଂସ୍ଥା। ଦେଖ 73ତମରେ କଣ ଥିଲା କିରେ ନା 73ତମ ସମ୍ବିଧାନ ସଂଶୋଧନ ଥିଲା କଣ ନା ସ୍ତ୍ରୀ ସ୍ତରୀୟ ଗ୍ରାମାଞ୍ଚଳ ସ୍ୱାୟତ୍ତ ଶାସନ ସଂସ୍ଥା। ଓକେ ତ ଏଥିରେ କଣ ଅଛି ପୁରା ସମାନ ହିଁ ରହିବ କିଛି ଡିଫରେନ୍ସ ରହିବନି। ଓକେ 74ତମ ସମ୍ବିଧାନ ସଂଶୋଧନ କଣ ଅଛି ନା ସ୍ତ୍ରୀ ସ୍ତରୀୟ ସହରାଞ୍ଚଳ ସ୍ୱାୟତ୍ତ ଶାସନ ସଂସ୍ଥା। ଓକେ ତିନିଟା ସ୍ତର ଅଛି ପ୍ରଥମ ସ୍ତରରେ କଣ ରହିବ ନା ତୁମ ଏନ୍ଏସି ମଧ୍ୟମ ସ୍ତରରେ କଣ ରହିବ ତମ ମ୍ୟୁନିସିପାଲିଟି ଓକେ ଆଉ ଶେଷରେ ରହିବ କିଏ ଯୋଉ ବଡ ବଡ ସହର ମାନଙ୍କୁ ରହୁଛି କଣ ସେଇଟା ରହୁଛି କର୍ପୋରେସନ ନଗର ନିଗମ ଯୋଉଟା କହୁଛି। ଓକେ ଦେଖ ଛୋଟ ଛୋଟ ସହର ମାନଙ୍କରେ ଯାହାର ଲୋକ ସଂଖ୍ୟା କେତେ ଥିବ କି ନା 10,000ରୁ 25,000 ଓକେ ତାକୁ କହିବା ଆମେ କଣ ନା ଏନ ଏ ସି ଅର୍ଥାତ କଣ ଯୋଉଟା କି ତମ ଗ୍ରାମାଞ୍ଚଳ ଟିକେ ଟିକେ ସହର ଆଡକୁ ଗତି କରି ଚାଲିଛି ଛୋଟ ଛୋଟ ସହର ମାନେ ଓକେ ତାକୁ କହୁଛୁ ଆମେ କଣ ନା ଏନ ଏ ସି ବିଜ୍ଞାପିତ ଅଞ୍ଚଳ ପରିଷଦ ଓକେ ନୋଟିଫାଏଡ ଏରିଆ କାଉନସିଲ ସାଧାରଣତଃ ତାହାକୁ କୁହାଯାଉଛି ନା ଛୋଟ ଛୋଟ ସହର ମାନେ। ତାଠାରୁ ଯଦି ବଡ ଏରିଆକୁ ଯିବା ଓକେ ସାଧାରଣତଃ ତାହାକୁ କହୁଛୁ କଣ ଆମେ ନା ମ୍ୟୁନିସିପାଲିଟି ବା ପୌରପାଳିକା। ଓକେ ତାହାକୁ କହୁଛୁ କଣ ଆମେ ନା ପୌରପାଳିକା ବା ମ୍ୟୁନିସିପାଲିଟି ବୋଲି କୁହାଯାଉଛି ଯାହାର ଟିକେ କାରଣ ଏନଏସି ରୁ ଟିକେ ଆମ ଛୋଟ ଛୋଟ ଯୋଉ ସହର ଅଛି ତାଠୁ ଆଉ ଟିକେ ବଡ। ଓକେ ଯାହାର ପପୁଲେସନ କେତେ ଥାଇକିରେ ନା ତୁମ 25,000ରୁ 3 ଲକ୍ଷ। ଓକେ 25,000ରୁ 3 ଲକ୍ଷ ଯଦି ତମ ପପୁଲେସନ ଅଛି ସାଧାରଣତଃ ତାହାକୁ ଡିକ୍ଲେୟାର କରାଯାଏ କଣ ନା ମ୍ୟୁନିସିପାଲିଟି ବା ପୌରପାଳିକା ବୋଲି ତମକୁ କୁହାଯାଏ। ଓକେ ତାପରେ ଯଦି ବଡ ସହରକୁ ଯିବା ଓକେ ଯୋଉ ବଡ ବଡ ସହର ଅଛି ଫର ଏକ୍ଜାମ୍ପଲ ଭୁବନେଶ୍ଵର ହଉ କଟକ ହଉ ତମ କଣ ରାଉରକେଲା ଆମ କଣ ବ୍ରହ୍ମପୁର ଆଉ ଗୋଟେ ସମ୍ବଲପୁର ଏଥର ତମ ଗୋଟେ 2025 ଡିକ୍ଲେୟାର କରାଯାଇଛି ସେଇଟା କଣ ନା ତୁମ ପୁରୀ। ଓକେ ପ୍ରଥମେ 5ଟା ଥିଲା ଏଥର ଗୋଟେ ଆଡ କରାଯାଇଛି ପୁରୀ କୁ ଏବେ ତମ ମ୍ୟୁନିସିପାଲିଟି କେତେଟା ଅଛି ସରି ଆମ କର୍ପୋରେସନ 6ଟି ଅଛି। ଓକେ ତ ସେ ବଡ ବଡ ସହର ମାନଙ୍କୁ ସାଧାରଣତଃ ଡିକ୍ଲେୟାର କରାଯାଏ କଣ ଯୋଉଟା ପପୁଲେସନ 3 ଲକ୍ଷରୁ ଅଧିକ ଥିବ ସାଧାରଣତଃ ତାକୁ କୁହାଯାଏ କଣ କିରେ ନା ମହାନଗର ନିଗମ ବୋଲି କୁହାଯାଏ। ଓକେ ସେଇଟା କହୁଛି କଣ ତମ 3ଟି ସ୍ତର ବୋଲି ତମ ପ୍ରଥମ ପଏଣ୍ଟ ସେ କହିଦେଲା। ଓକେ 74ତମ ସମ୍ବିଧାନ ସଂଶୋଧନ ଅନୁସାରେ କଣ ନା ତ୍ରିସ୍ତରୀୟ ସହରାଞ୍ଚଳ ସ୍ୱାୟତ୍ତ ଶାସନ ବ୍ୟବସ୍ଥା ପରିଚାଳନା ହେବ ଛୋଟ ସହର ମାନଙ୍କରେ ଏନ୍ଏସସି ତ ମଧ୍ୟମ ସ୍ତରରେ ରହିବ କଣ ନା ମ୍ୟୁନିସିପାଲିଟି ଆଉ ତୁମ ହାଇ ଯାହାର ପପୁଲେସନ ବହୁତ ଅଛି ସେଠାରେ ରହିବ କଣ କହିଲା ସେ ନା ନଗର ନିଗମ ବା ଆମର କର୍ପୋରେସନ ରହିବ ବୋଲି ସେ କହିଲା। ଓକେ 2 ନମ୍ବର ପଏଣ୍ଟକୁ ଯିବା। ଓକେ 2 ନମ୍ବର ସେ କହୁଛି କଣ ନା ଏହି ଆଇନ ଅନୁଯାୟୀ ସହରାଞ୍ଚଳ ସ୍ୱାୟତ୍ତ ଶାସନ ପାଇଁ ନିର୍ବାଚିତ ଜନପ୍ରତିନିଧି ମାନଙ୍କର କାର୍ଯ୍ୟକାଳ 5 ବର୍ଷ। ଓକେ ଏଇ ଆଇନ ଅନୁସାରେ ଯୋଉ ଆମ ସହରାଞ୍ଚଳ ସ୍ୱାୟତ୍ତ ଶାସନ ସଂସ୍ଥା ଅଛି ଯୋଉ ପ୍ରତିନିଧି ମାନେ ଏଠାରେ ଅଛନ୍ତି ସେଟାର କାର୍ଯ୍ୟକାଳ କେତେ ବର୍ଷ ନା 5 ବର୍ଷ ଯୋଉଟା ଆମେ ଅଲରେଡି ଆମ 73ତମ ସମ୍ବିଧାନ ମଧ୍ୟରେ ଦେଖିଥିଲେ 73ତମ ସମ୍ବିଧାନ ସଂଶୋଧନରେ ମଧ୍ୟ ଏଇ ପଏଣ୍ଟଟା ଥିଲା। ଓକେ ତ ନେକ୍ସଟ ପଏଣ୍ଟ ଦେଖ ଏଇଟା ମଧ୍ୟ ଥିଲା ଅନୁସୂଚିତ ଜାତି ଜନଜାତି ପଛୁଆ ବର୍ଗ ମହିଳା ମାନଙ୍କ ପାଇଁ ସ୍ଥାନ ସୁରକ୍ଷଣ ଏଇ ପଏଣ୍ଟ ବି ଥିଲା। ଓକେ ଓନ୍ଲି ଖାଲି ଗୋଟେ ମୋଡ ରଖିଲେ ଏଇଟା ମନେ ରହିଯିବ। ଓକେ ନେକ୍ସଟ ଦେଖିଦିଅ କଣ ଅଛି କି ନା ପ୍ରତ୍ୟେକ ରାଜ୍ୟରେ ସ୍ଥାନୀୟ ସ୍ୱାୟତ୍ତ ଶାସନ ବ୍ୟବସ୍ଥା ପାଇଁ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ଅର୍ଥ ଆୟୋଗ ନିଯୁକ୍ତି ଏଇଟା ମଧ୍ୟ ଥିଲା ତମ ଗ୍ରାମାଞ୍ଚଳରେ ଯୋଉ ଆମ 73ତମ ସମ୍ବିଧାନ ସଂଶୋଧନ ଥିଲା ଏଇଟା ମଧ୍ୟ ସେଇଟା କଣ ନା ଅର୍ଥ ଆୟୋଗ। ଅର୍ଥ ଆୟୋଗ ମଧ୍ୟ ଥିଲା ଏଇ କଣ କହୁଛି ନା ପ୍ରତ୍ୟେକ ରାଜ୍ୟରେ ସ୍ଥାନୀୟ ସ୍ୱାୟତ୍ତ ଶାସନ ବ୍ୟବସ୍ଥା ପାଇଁ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ଅର୍ଥ ଆୟୋଗ ଗଠନ କରା ଯୋଉ ଆମର ରାଜ୍ୟ ମାନେ ଅଛି ସବୁ ରାଜ୍ୟରେ କଣ ରହିବ ତାର ପର୍ସନାଲ ରହିବ ଅର୍ଥ ଆୟୋଗ।
ଯେ କିପରି ଭାବରେ ତମେ ଅର୍ଥର ଖର୍ଚ୍ଚ କରୁଛନ୍ତି କିପରି ଭାବରେ କରିବେ ସବୁ ତାହାକୁ ଗାଇଡାନ୍ସ ଦେବା ଲାଗି ଗୋଟେ ଅର୍ଥ ଆୟୋଗ ରହିବ ବୋଲି କୁହାଗଲା। ଓକେ ଆଉ ଶେଷରେ କହୁଛି କଣ ନା ପ୍ରତ୍ୟେକ ରାଜ୍ୟରେ ମହାନଗର କମିଟି ଓ ଜିଲ୍ଲା ଯୋଜନା କମିଟି ଗଠନ କରାଯିବ। ଓକେ ଆଉ ଶେଷରେ କହିଲା କଣ ନା ପ୍ରତ୍ୟେକ ରାଜ୍ୟ ଯେତେ ବି ତମ ରାଜ୍ୟ ମାନେ ଅଛି ଯେତେ ବି ତମ ମହାନଗର ନିଗମ ଅଛି କିମ୍ବା ମ୍ୟୁନିସିପାଲିଟି ଅଛି ଏନ୍ଏସି ଅଛି ତ ସେମାନଙ୍କ ପାଇଁ କଣ ନା ମହାନଗର କମିଟି ଗଠନ କରାଯିବ ଆଉ କଣ ଗଠନ କରାଯିବ ନା ଜିଲ୍ଲା ଯୋଜନା କମିଟି ଗଠନ କରାଯିବ ବୋଲି କୁହାଗଲା। ପୁରା ସିମ୍ପଲ ଯୋଉଟା କି ପୁରା ରିଲେଟେଡ ଯେ ତମ ତମ ସମ୍ବିଧାନ ସଂଶୋଧନ ସହିତ ମାନେ ଖାଲି କହିଲି ଟିକେ ଖାଲି ଚେଞ୍ଜ କରିନବ କିଛି ତମ କ୍ରିଟିକାଲ ହେବନି। ଓକେ ଏଇଟା କିଏ ବୁଝିପାରିଲ ହାତ ଟେକ ଆମ ଆଗକୁ ଯିବା। ଭେରି ଗୁଡ। ଏବେ ଆମେ ପ୍ରଥମେ ଦେଖିବା ନଗର ନିଗମ ହେଡିଙ୍ଗ ଦେଇଦିଅ ନଗର ନିଗମ। ଓକେ ନଗର ନିଗମ ଦେଖ ଏଇଟାକୁ ନଗର ନିଗମ ବି କୁହାଯାଏ ମହାନଗର ନିଗମ ବି କୁହାଯାଏ ତୁମ କର୍ପୋରେସନ ବି କୁହାଯାଏ। ଯୋଉଟା ବି ତମ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଯଦି ଆସୁଛି ସେ ଗୋଟେ ହିଁ ଲେଖିବ। ଏ 2 ମାର୍କ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଅଛି ନଗର ନିଗମ କାହାକୁ କୁହାଯାଏ ନଗର ନିଗମର ଗଠନ କିମ୍ବା ତୁମର ମହାନଗର ନିଗମର ଗଠନ କିମ୍ବା କର୍ପୋରେସନ ର ଗଠନ ସେ ସମାନ ହିଁ ଆନ୍ସର ହେବା। ସେ ସମାନ ହିଁ ଆନ୍ସର ରହିବ ଟିକେ ମଧ୍ୟ ଚେଞ୍ଜ ହେବନି ତ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଟା ପରିବର୍ତ୍ତନ ହେଇପାରେ ଡିଫରେଣ୍ଟ ଜାଗାରେ ସେ ପଚାରି ପାରେ। ଓକେ କିନ୍ତୁ ତୁମ ଆନ୍ସର ସମାନ ହିଁ ରହିବ। ଠିକ ଅଛି ସମସ୍ତଙ୍କ ହେଡିଙ୍ଗ ହେଇଯାଇଥିବ ତ ଠିକ ଅଛି ଦେଖିଦବା ଏଇଟା କଣ କି ଦେଖ ମୁଁ ତିନି କମ୍ପାରିଜନ କରି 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 କହିବି ଯୋଉଟା ସେ ଆରାମ ସେ ବୁଝିପାରିବ। ଠିକ ଅଛି ତ ପ୍ରଥମେ ଆସୁଛି କଣ ଯେହେତୁ ଆମ ହାଇଏଷ୍ଟ କଣ ହାଇଏଷ୍ଟ ଅଛି ଯାହାର ପପୁଲେସନ କେତେ ନା 3 ଲକ୍ଷରୁ ଉର୍ଦ୍ଧ। ସମସ୍ତେ ଲେଖୁଥ କେତେ ନା 3 ଲକ୍ଷରୁ ଉର୍ଦ୍ଧ୍ୱ ଯେଉଁ ସହର ମାନଙ୍କରେ 3 ଲକ୍ଷରୁ ଉର୍ଦ୍ଧ୍ୱ ଜନସଂଖ୍ୟା ବସବାସ କରନ୍ତି ସାଧାରଣ ତାହାକୁ ସେଠାରେ କଣ ପରିଚାଳିତ ହୋଇଥାଏ କି ତମ ନଗର ନିଗମ କର୍ପୋରେସନ ତାକୁ କୁହାଯାଏ। ବଡ ବଡ ସହର ଯେପରିକି ତମ ମୁମ୍ବାଇ ହଉ ଦିଲ୍ଲୀ ହଉ ଓକେ ପ୍ରଥମେ କଣ ହଉଥିଲା ନା ବଡ ବଡ ସହର ମାନଙ୍କୁ କଣ ଡିକ୍ଲାର କରାଯାଉଥିଲା ମହାନଗର ନିଗମ। ଓକେ ପ୍ରଥମେ ବଡ ବଡ ସହର ମାନଙ୍କୁ ଡିକ୍ଲାର କରାଯାଉଥିଲା କଣ କି ନା ମହାନଗର ନିଗମ କିନ୍ତୁ ଆମ ଯଦି 1994 ମସିହାରେ ଫାଷ୍ଟ କରି ଏଇଟା ଗୋଟେ ମନେ ରଖିଥିବ 1994 ମସିହାରେ ଫାଷ୍ଟ କରି ଡିକ୍ଲାର କରାଗଲା କଣ ଓଡିଶାରେ ମହାନଗର ନିଗମ ଗଠନ କରାଯାଇଥିଲା। ଓକେ ଯୋଉ ଆଗଟାରେ ଯୋଉ ଦେଖମା ବହୁତ ସମୟକୁ ଦେଖମା ସେଠାରେ କଣ ତମ ମୁମ୍ବାଇ ଥିଲା ତମ ଦିଲ୍ଲୀ ଓକେ ଚେନ୍ନାଇ କୋଲକାତା ଏମିତି ବଡ ବଡ ସହର ମାନଙ୍କୁ ସାଧାରଣତଃ ମହାନଗର ନିଗମ ଗଠନ କରାଯାଇଥିଲା କିନ୍ତୁ ଆମ ଓଡିଶାରେ କେବେ ମହାନଗର ନିଗମ ଗଠନ କରାଗଲା ନା 1994 ମସିହାରେ ଫାଷ୍ଟ କରି ଗଠନ କରାଗଲା କାହାକୁ ତୁମ ଭୁବନେଶ୍ୱର କଟକ ଓକେ ଦୁଇଟାକୁ ତମ ଗଠନ କରାଯାଇଥିଲା। ଗୋଟେ ମନେ ରଖିଥିବ କଣ ଭୁବନେଶ୍ୱର ଆଉ କଟକ 1994 ରେ ଗଠନ କରାଗଲା ଭୁବନେଶ୍ୱର ଓକେ ଆଉ କଟକ। ତାପରେ ଆସିଲା କଣ ନା 2008 ରେ ଗଠନ କରାଗଲା କଣ ନା ତୁମ ବ୍ରହ୍ମପୁର ଓକେ 2008 ରେ ଗଠନ କରାଗଲା କଣ ତମ ବ୍ରହ୍ମପୁର ଓକେ ଆଉ 2014-15 ରେ ଗଠନ କରାଗଲା ଓକେ 2014-15 ଗଠନ କରାଗଲା କଣ ସମ୍ବଲପୁର ଆଉ ରାଉରକେଲା। ସମ୍ବଲପୁର ଆଉ ରାଉରକେଲା ଗଠନ କରାଗଲା କେବେ ନା 2014 ଆଉ 2015 ମସିହାରେ ଅର୍ଥାତ ସେ ମଝିରେ 2014-15 ତମ ଗଠନ କରାଗଲା କଣ ତୁମ ସମ୍ବଲପୁର ଆଉ କଣ ନା ତୁମ ରାଉରକେଲାକୁ ଓକେ ଯୋଉ ବହି ମାନଙ୍କୁ ଦେଇଛି କେତେଟା ଦେଇଛି 5ଟି ତମ ମହାନଗର ନିଗମ ଅଛି କିନ୍ତୁ ଏଥର ଗୋଟେ ଆଡ ହେଇଛି 2025 ରେ ସେଇଟା ହଉଛି କଣ ପୁରୀ ଓକେ ତମ ପୁରୀକୁ ଆଉ ଗୋଟେ ଆଡ କରାଯାଇଛି ବର୍ତ୍ତମାନ କେତେ ତମ ମହାନଗର ନିଗମ ଅଛି 6ଟି। ଓକେ ବର୍ତ୍ତମାନ ମହାନଗର ନିଗମ ଓଡିଶାରେ କେତୋଟି ଅଛି ନା 6ଟି ଅଛି। ଓକେ ଏତିକି ସମସ୍ତେ ଲେଖିଲ ହାତ ଟିକେ ଟେକ ଓକେ ଭେରି ଗୁଡ। ମୁଁ ଆଉ ଥରେ କହିଦଉଛି ଦେଖ ନା ମହାନଗର ନିଗମ କେଉଁଠାରେ ଗଠନ କରାଯାଏ ଯେଉଁଠାର ଲୋକ ସଂଖ୍ୟା ବହୁତ ଥାନ୍ତି। ପ୍ରଥମେ କଣ ହଉଥିଲା ନା ଆମ ଯୋଉଠାରେ ଲୋକ ସଂଖ୍ୟା ବହୁତ ଅଛି ସେଠାରେ ଗଠନ କରାଯାଇଥିଲା ଯେତେବେଳେ ଆମ ଦିଲ୍ଲୀ ହଉ ମୁମ୍ବାଇ ତମ କୋଲକାତା ଓକେ ସେ ଜାଗାରେ କଣ ହେଇଥିଲା ଆମ ମହାନଗର ନିଗମ ଗଠନ କରାଯାଇଥିଲା। ଓକେ ତ ଓଡିଶାରେ କେବେ ଗଠନ କରାଗଲା ନା ଯେତେବେଳେ ଆମ 74ତମ ସମ୍ବିଧାନ ସଂଶୋଧନ ହେଲା ତାପରେ କଣ ହେଇଛି ନା 1994 ମସିହାରେ ଫାଷ୍ଟ କରି ଓଡିଶାରେ ତମ ମହାନଗର ନିଗମ ଗଠନ କରାଗଲା ଆଉ ସେଇଟା ପ୍ରଥମ 2ଟା ସହର ଗଠନ କରାଯାଇଥିଲା ସେଇଟା ହଉଛି କଣ ନା ଭୁବନେଶ୍ୱର ଆଉ କଟକ। ଓକେ ତାପରେ କଣ ହେଲା ନା 2008 ମସିହାରେ ତାପରେ ବ୍ରହ୍ମପୁରକୁ ଗଠନ କରାଗଲା ଓକେ 2008 କଣ କରାଗଲା ବ୍ରହ୍ମପୁରକୁ କରାଗଲା ତାପରେ 2014-15 ମସିହାରେ କଣ କରାଗଲା ତମ ରାଉରକେଲା ଆଉ
कौन ना संबलपुर को गठन करा तुम बही रे तुम केते दे दियो 5 टी ही दे दिबो आ गुटे 2025 रो तुम ऐड न ही देबो पूरी जोड़ा डिक्लेयर करा जाई ओके पूरी को कहा जाय सेटा तुम बही रे देई नथिबो ओके तुम पूरी लिखिले भी चलिबो लिखिले बोल कर लिखि नबो ओके तो केते होची साधारणतः 6 टी अछि ठीक अछि तो एबे हम देखिबा कोन करे जस्ट बेसिक कहउले बेसदा गठन शैली ओके गठन शैली माने कोन देखो एतरे मु किछि पॉइंट कहउची आराम से मन रखियो फास्ट होउची कोन ना बड़ बड़ शहर जोटा लोक संख्या केते थिबो किरे ना 3 लाख रु ऊर्ध्व 3 लाख किमा 3 लाख रु ऊर्ध्व ओके साना 3 लाख किमा 3 लाख रु जदि ऊर्ध्व लोक संख्या अछंती सेठारे साधारण गठन करा जे कोन किरे ना तुम महानगर निगम ओके जे ताठारु कम अछंती ओके ये 3 लाख रु 25,000 मध्य रे अछंती एटा लेखनी जस्ट खाली को मु सेटा बोले लिखिबो ओके एटा जस्ट बुझो जेउटा मु लेख कहू सेटा लिखिबो ठीक अछि जे तुम 3 लाख रु कम सॉरी 25,000 रु 3 लाख ओके जोठा लोक संख्या अछंती सेटा कोन गठन करा जाय कि रे ना तुम पौरपालिका बा तुम म्युनिसिपालिटी सेटा रे गठन करा जाय ओके आज जार लोक संख्या केते ना 10,000 रु 25,000 थाए सेटा गठन करू हमें कोन ना हम एनएससी ओके विज्ञापित अंचल परिषद सेटारे गठन कराए ठीक अछि एटा छाडी दी तो पहला हमें सारू कोन तुम महानगर निगम कोन अछि देखिबा ओके या लोक संख्या केते ना 3 लाख रु जे ऊर्ध्व अछन सानो ताहु डिक्लेयर करा जे कोन ना तुम महानगर निगम ओके ओके देखो हम ग्रामांचल जेपुर हम वार्ड माने थिला ओके सेटा एठे मध्य कोन महानगर निगम रे मध्य कोन अछि ना विभिन्न वार्ड ताकू भाग भाग करा जायसी ओके महानगर निगम हो किमा तुम्हार म्युनिसिपालिटी हो किमा तुम्हार कोन एनएससी हो सब कोन अछि ना वार्ड करा जायसी वार्ड ओके जेटा देखो एठा के मध्य वार्ड थाई वार्ड केतोटी थाई कि रे ना सानो तो थाई केते ना 11 रु 70 ओके 11 रु 70 मध्य रे तुम वार्ड संख्या थाई जेते करी हम ग्राम पंचायत केते थिला 11 रु 25 थिला तो हम सहरांचल मानकर कोन हुए ना 11 रु 70 टा मध्य रे तुम वार्ड रही ओके 11 रु 70 टा मध्य रे तुम कोन रही ना वार्ड रही थाई ओके जे वार्ड रहउचन जो कोन सॉरी वार्ड 11 जो 70 टी वार्ड रहिला से 11 रु 70 वार्ड मध्य रे कोन थाई कि पुनी तुम जो हम वार्ड जोटा हम ग्राम पंचायत कोन को वार्ड मेंबर तो एठे सेटा कहा जीवनी वार्ड मेंबर कहा जीवनी एठाटे कहा जीव कोन ना कॉर्पोरेटर काउंसिलर बा कॉर्पोरेटर ओके साधारण एठे कोन हुए ना तुम काउंसिलर बा कॉर्पोरेटर साधारण कहसे वार्ड रो मुख्य को ओके गुटे वार्ड रो मुख्य हम को कोन ना कॉर्पोरेटर ओके कॉर्पोरेटर बा काउंसिलर ओके कॉर्पोरेटर बा काउंसिलर साधारण तो कहि था ओके जो हम कॉर्पोरेटर बा काउंसिलर अछन साधारण से माने कोन ना प्रत्यक्ष भाबरी ओके प्रत्यक्ष भाव से कोन ना हम जनसाधारण कोठा नियुक्ति होई थांती ओके एटा दिला ता गठन शैली के बुझी पारलो ते हाथ टको के बुझी पारलो हाथ टको पूरा सिंपल अछि तुम सबुति रे समान ही रहबो जस्ट हम पॉपुलेशन चेंज करवार अछि ओके वेरी गुड नेक्स्ट आसी जो स्थान सुरक्षण समान रहिबो जोटा हम रखि दिले ओके स्थान सुरक्षण जो ग्रामांचल थिला तुम पंचायत समिति थिला एटी मस तुम स्थान सुरक्षण समान ही रहिबो ओके 50% महिला मानक पई स्थान सुरक्षण रहिबो आ तुम अनुसूचित जनजाति मानक पई सेमानकर पई कोन ना किसी संख्या रे तुम कोन रहिबो ताकर अनुपात अनुसार तांको स्थान सुरक्षण रहिबो एटा तुम स्थान सुरक्षण सबुथिरे समान रहिबो कोन से चेंज करबा नै गुटे जदि मन रखि दिलो हेइ गेला ओके एटा समस्त मन रखि देबो केते महिला मानक पई 50% ओके अनुसूचित जनजाति जो अछंती एससी एसटी ओके ए माने जो अछंती तांको पई स्थान सुरक्षण करिवार व्यवस्था रहिছে एटा कहै तुम स्थान सुरक्षण ठीक अछि नेक्स्ट पॉइंट लिखि नियो एटा बुझेबे पड़िबो कि रे कि बुझी पारिबो लिखि पारिबो कि लिखि पारिबो आदर टेको तो जेते क्वेश्चन आसुजी तुम मन रे तुम शेष रे पचारिबो डोंट वरी आ बाकी जाकन के लिखि पारिबोनी कोन गोटे लाइन भी तुम लिखि पारुनो हैं तो 50% महिला मानक पई स्थान सुरक्षण रहइबो आ कोन ना अनुसूचित जनजाति मानक पई स्थान सुरक्षण रहइबो बस सरी गला टिक एक्सप्लेन कर देलो सरी गला ए तुम बुझेबार कोन अछि आ सबुतिर समान ही रहइबो तुम महानगर निगम रे समान रहइबो तुम कोन तापर अछि तुम
म्युनिसिपालिटी रे मध्य समान रहिबो पौरपालिका जो अछि तापर तुम एनएससी रे मध्य समान ही रहिबो कुछ चेंज हेबोनी ओके तापर हेडिंग दे दियो कोन ना निगम रो अध्यक्ष ओके निगम रो अध्यक्ष जा को हमें कोन ना मेयर निगम रो अध्यक्ष को हमें कोन ना मेयर निगम रो अध्यक्ष को कहू हमें कोन ना मेयर ओके देखो ठीक है तो एटा मध्ये समस्त जानिथिबो ओके तर मुख्य होजंदी कि ना मेयर तांको कार्य रे सहाय्य करिबा पई आ गुटे कोन थाय कि एटा डेप्यूटी मेयर ओके तांको कार्य रे सहाय्य करिबा पई किए थाय ना डेप्यूटी मेयर ओके जो हम मेयर अचंती अध्यक्ष ओके जो मेयर अचंती अध्यक्ष तांको कार्य रे सहाय्य करिबा पई थाय कि ना डेप्यूटी मेयर ओके डेप्यूटी मेयर तांको कार्य रे सहाय्य करिबा पई थाय कि ना डेप्यूटी मेयर तो इमाने कहा द्वारा नियुक्ति होइतांती ना हम कॉर्पोरेटर मानक द्वारा नियुक्ति होइतांती ओके जो हम मेयर रहिले कि मतलब डेप्यूटी मेयर रहिले इमाने कहा द्वारा नियुक्ति होइतांती कि ना जो हम कॉर्पोरेटर मान नियुक्ति होजंदी और जनसाधारण मान गठार प्रत्यक्षवादी नियुक्ति होजंती से कॉर्पोरेटर मान गठार नियुक्ति होइतांती कि ना तुम्हार मेयर और डेप्यूटी मेयर नियुक्ति सॉरी गठ हम नियुक्ति होइतांती वोट देइतांती ओके एटा समस्या तापर जानिथुबो যদি ଆମ କୌଣସି କାରଣବଶତଃ ଆମ କିଏ ମେୟର ଯଦି କୌଣସି କାର୍ଯ୍ୟ କରି ନ ପାରନ୍ତି କୌଣସି ବିଜି ରହି ଯାଉଛନ୍ତି ତାଙ୍କ କାର୍ଯ୍ୟ ପରିଚାଳନା କରିବ କିଏ ନା ଡେପୁଟି ମେୟର ଓକେ ତାଙ୍କୁ କାର୍ଯ୍ୟରେ ସାହାଯ୍ୟ କରିବ କି ମେୟର କାର୍ଯ୍ୟରେ ସାହାଯ୍ୟ କରିବ କିଏ ନା ଡେପୁଟି ମେୟର କାର୍ଯ୍ୟରେ ସାହାଯ୍ୟ କରିବ ଓକେ जो मेयर अछंती से कोन करबे तुम जते भी तुम कार्य माने आसुची ओके तुम महानगर निगम रे ताको देखा रख करबे तुम जते बैठक अछि ताको डाकिबे ओके प्रति मास रे थरे कोटे से बैठक डाकंती कि ना तुम मेयर कारण ताहा कहूछु आमे कोन ना अध्यक्ष बोली कि महानगर निगम रो बा नगर निगम रो कोन ना अध्यक्ष बोली कि कहल जाउची कि बुझी पारलो हाथ टे समान ही रहइबो मु कहूची प्रथम रो कहूची घुसीबा पाठ छाड़ो टिके कंपैरिजन करो एते तुम कंपैरिजन कर आराम से तीन जाक मन रहिबो तुम जे जो कौन से क्वेश्चन आसु तुम महानगर निगम आसु कि तुम पौरपालिका आसु कि मतलब एनएससी आसु किछ प्रॉब्लम हेबोनी काहे कि तुम सिलेक्टिव को आस करि देबो सिलेक्टिव न आसिले मुंडा खराब गला तुम 8 मार्क ठीक अछि नेक्स्ट हेडिंग दे दियो मुख्य कार्यनिर्वाही अधिकारी तांको कार्यनिर्वाही अधिकारी लिखिनो कार्यनिर्वाही अधिकारी मुख्य कार्यनिर्वाही अधिकारी लिखले चलिबो कार्यनिर्वाही अधिकारी लिखले चलिबो कार्यनिर्वाह अधिकारी देखो गोटे मु भलो भाबरे बुझे दोची नेक्स्ट को आराम से तुमको सहज भाव तुमको लागो तुमको टिके टिके मु कहि नेबी जस्ट ओके कार्यनिर्वाही अधिकारी ओके कार्यनिर्वाही अधिकारी जाहु को हमें कोन ना म्युनिसिपल कमिश्नर जाहु को हमें कोन ना म्युनिसिपल कमिश्नर एटा मन रखि दबो कार्यनिर्वाही अधिकारी की रे महानगर निगम रो ना म्युनिसिपल कमिश्नर म्युनिसिपल कमिश्नर ओके म्युनिसिपल कमिश्नर ओके म्युनिसिपल कमिश्नर ठीक अछि तो देखो हम जो कार्य मान निर्वाह होजंती जेपुर कि थिले देखो हम ग्राम पंचायत थिले की रे नाम के सेक्रेटरी तापर हम पंचायत समिति रे के थिले तमोर के बीडीओ तापर जिला परिषद रे थिले के जिलापाल ओके ठीक सेमति एथि अछंती के ना म्युनिसिपल कमिश्नर ओके एथि अछंती के ना म्युनिसिपल कमिश्नर जेते तुम प्रशासनिक कार्य मान सब देखा करिवे कार्य परिचालना करिवे ओके सब कार्य को निर्वाह करिया पय अछंती के ना तो म्युनिसिपल कमिश्नर असे जने के ना गुटे आईएएस ऑफिसर टे ओके तुम आईएएस ऑफिसर अछ तुम म्युनिसिपल कमिश्नर कोन से गुटे शहर तुम हे पारिबो जे तुम आईएएस ऑफिसर अछ ओके तुम जे आईएएस पदवी रे अछ तो तुम कोन म्युनिसिपल कमिश्नर हेई पारिबो ओके तो इधर कार्य तो समस्त जानि देबो कोन इधर मुख्य कार्य कि ना देखे तुम कार्य करूजंती कि ना तुम मेयर जदि कार्य करूछन ताको तो देखार करिबा ता परिचालना करिबो सब किछ देखिबो तदारक करिबो सब कार्य को देखिबार साहस कर कि पड़ते ना तुम
म्युनिसिपल कमिशनर ओके जो म्युनिसिपल कमिशनर अछि से साधारणतः भोट दे पारंती नहीं काकू जे तो तुम मेयर और डेप्यूटी मेयर को ओके माने जो कॉर्पोरेटर माने जो भोट देबो चयन करजोंदी का मेयर और डेप्यूटी मेयर को साधारणतः हम जो म्युनिसिपल कमिशनर अछि तांको भोट देबार अधिकार नहीं से ओनली खाली प्रशासनिक सेवा रे कोन ना ताकर तदारक करबे जे किपरि भार शासन कार्य परिचालना होची कार्य किपरि भार परिचालना हे पारिबो सब किछ कुछ देखार करबे एटा होची म्युनिसिपल रो कोन ना मुख्य कार्य म्युनिसिपल कमिशनर रो मुख्य कार्य बोली कहबो ओके नेक्स्ट हेडिंग दे दियो मैं तो समस्त बुझी पारु दु निगम रो कार्यकाल निगम रो कार्यकाल तापर अछि पदच्युति प्रथम लेख कार्यकाल 5 वर्ष तापर अछि कोन ना पदच्युति ओके पदच्युति ओके तुमको शॉर्ट भाव रे नोट रे ऑलरेडी लिखा जाईची जे लिखि सारी बणी देखि पार दो ओके देखो जी तो देखिबा प्रथमे कोन करे निगम रो कार्यकाल समस्त जानिछो कार्यकाल केते वर्ष ना 5 वर्ष ओके यदि 5 वर्ष मध्य रे यदि कोन परिस्थिति तुम कोन सरकार भांगी जाए ओके ओके जे सरकार भांगी जाउची तो कोन हबो कि 6 मास भीतर कोन बना पुनी आउथरे इलेक्शन हे थाए ओके यदि कोनोसी कारण बसत यदि कोनोसी परिस्थिति तुम सरकार भांगी जाए जो म्युनिसिपल कमिशन सॉरी हम जो मेयर असंती ओके जो हम महानगर निगम जे सरकार भांगी जाए ओके तो से स्थान रे कोन होई कि ना तुमरो आउथरे इलेक्शन होई थाए केते मास मध्य 6 मास मध्य ओके 6 मास मध्य आउथरे इलेक्शन होई थाए ओके यदि शेषरे तो इलेक्शन शेष समय रे यदि तुम 6 मास थाए से समय रे इलेक्शन हेबो नाही से समय परिचालन करिबे कि म्युनिसिपल कमिशनर ओके तो एटा हेला तुम का कार्यकाल और सब तिरे समान रह तो पदच्युति मध्य ए पदच्युति के बुझाइबो कि हाथ टिके टेकेनी केते कहबे से गुटे कथा को रिपीट करी और रूपा को कोन करी बबीता बबीता तुम्हें टाइम कोले कोन हो तो जानि छ पुनी कोन हो जोगे सुशांत को दसे भी हाथ प्रिया सर ऐसा तो सब रोहित को रखना हेलो हेलो सर तांकर विरुद्ध रे अनास्था प्रस्ताव घोषित करिकना पदच्युति करारि परबो आउ तो 2 वर्ष तक करा जेनी पारे को पचारे मो टाइम वेस्ट कर दो तुम माने सुन ओके तो देखो तुम अभी तो तुम टाइम रा वैल्यू शो पाइबनी जेतबे तुमको 21 22 वर्ष हो ताबे तुम टाइम रा वैल्यू शो पाइबो अभी किछि शो पाइबनी तो प्रस्तुति सरिया पर्यंत टाइम रा वैल्यू तुमको सिरियस शो पाइबनी जे तुम बड़ हेबो ताबे तुमको कोन कोन से जॉब दरकार होतबो से समय तुमको टाइम के किपरि भाव जाउची से तुम शो पाइबो ओके पूरे रेशन में एन्जॉय करी चलो परे जे कोन जेते तुम कष्ट करूजो ता ठानो आहुरी कष्ट करिवो अबे एन्जॉय करूजो परे कष्ट करिवो जेटा गोटे तुम डायलॉग कोन अछि सेटा कष्ट कले कुछ न मिले जे तुम एन्जॉय करिवो ता तुम कोन मिलबो कि रे दुख ही मिलिबो जे तुम एन्जॉय करूजो कॉलेज को जो एन्जॉय करूजो पढ़ा पढ़ी करूनो ना हम कहूची तुम एन्जॉय भी करो मु कहूची देखो बहुत पिला कहन पढु जंदी पढ़ो सेटा देखो बहुत टीचर कहंदी ना खाली जस्ट पढ़ो ओके पढ़िबा सहित मु कहूची सुनो पढ़िबा सहित तुमको कोन करबा पड़िबो कि ना एन्जॉय भी कर मना करूनी ओके काहे कि ए तुम जो टाइम टा अछि ए टाइम आउ थरे आसीबनी
जो टाइम टा अच्छे टाइम तुमको आउ थे केबे मिलबनी तुमको आउ के तुमको 10 क्लास पठेबो कि जो तुम छोट छुआ अछ जे छुआ हमने 5-6 क्लास रे थिलो से समय को आसी पारिबो के भी आसी पारिबो सेते टाइम कहूची एन्जॉय सहित पढ़ा को भी ध्यान दियो कॉलेज को जाओ फुल एन्जॉय करो एटा मना करनी কিন্তু যে সময় পড়ুছ সে সময় মন ধ্যান ଦେଇକି পড় ওকে ଆଉ ଏନ୍ଜୟ କରୁଛ ଧୁମଛାନ ଏନ୍ଜୟ କର ପଢାପଢି କିଛି ନାହିଁ ତ ଭବିଷ୍ୟତ କଣ ହେଇଯିବ ଅନ୍ଧକାରମୟ ଯିବ ଏତେ କଣ କିରେ ଆଉ ମୁଁ କଣ କହିବି ଆଉ କିଛି କହିବେନି ସମସ୍ତେ ଜାଣିଛ ଏ କାମ କରିଯିବ ନହେଲେ କିଏ ତୁମ ଘରରେ ରୋଷାଇ କରିବ ଠିକ ଅଛି ତ ପଦଚ୍ୟୁତି ସାଧାରଣତଃ ଫାଷ୍ଟ କେମିତି ଦେଇକି ନା ନିଜ ଇଚ୍ଛାରେ ଓକେ ନିଜ ଇଚ୍ଛା ମୁତାବକ ସେମାନେ ଚାହିଁଲେ କଣ ଇସ୍ତଫା ଦେଇପାରିବେ ଆଉ ସାଧାରଣତଃ ସେକେଣ୍ଡ କଣ କି ଯଦି ଆମ କାଉନସିଲର ମାନେ ଯଦି 2/3 ତାକୁ ସମର୍ଥନ କରୁନାହାନ୍ତି ତାଙ୍କ ନାଁରେ ଅନାସ୍ଥା ପ୍ରସ୍ତାବ ଆଣୁଛନ୍ତି ତ କଣ ହେବେ ନା ତାଙ୍କୁ ପଦଚ୍ୟୁତି କରାଯିବ ଓକେ ତାଙ୍କୁ ପଦଚ୍ୟୁତି କରାଯିବ ଦେଖ ଫାଷ୍ଟ ହଉଛି କଣ ନିଜ ମନ ଇଚ୍ଛା ମୁତାବକ ସେମାନେ କଣ ନା ପଦବୀ ଇସ୍ତଫା ଦେଇପାରିବେ କିମ୍ବା ସେ କଣ ନା 2/3 ଓକେ 3 ଭାଗରୁ 2 ଭାଗ ସେ ସମୟ କଣ ହଉଛି ତାକୁ ଅନାସ୍ଥା ପ୍ରସ୍ତାବ ଆସୁଛି ତାଙ୍କ ନାଁରେ ତାକୁ ସମର୍ଥନ କରୁନାହାନ୍ତି ଓକେ ତ ସେ ସ୍ଥାନରେ କଣ ହବ ନା ସେ ଇସ୍ତଫା ଦେଇପାରିବେ ସେ ସ୍ଥାନରେ ସେ କଣ କରିବେ ନା ଇସ୍ତଫା ଦେଇପାରିବେ ଇସ୍ତଫା ଦେବେ ଓକେ ଆଉ ଇଲେକ୍ସନ ର 2 ବର୍ଷ ମଧ୍ୟରେ ତାଙ୍କ ନାଁରେ କୌଣସି ଅନାସ୍ଥା ପ୍ରସ୍ତାବ ଦେଇ ହେବ ନାହିଁ 2 ବର୍ଷ ପରେ କଣ ହବ ନା ଅନାସ୍ଥା ପ୍ରସ୍ତାବ ଦେଇ ହେବ ଏଇଟା ଗଲା ପଦଚ୍ୟୁତି ଠିକ ଅଛି ତ ନେକ୍ସଟ ହେଡିଂ ଦେଇ ଦିଅ ଏଇଟା ତମ 3ଥିରେ ସମାନ ରହିବ ମନେ ରଖୁଥ କାର୍ଯ୍ୟକାଳ ପଦଚ୍ୟୁତି 3ଥିରେ ସମାନ ରହିବ କୌଣସି ଚେଞ୍ଜ ହେବନି ନେକ୍ସଟ ନିଗମର କାର୍ଯ୍ୟାବଳୀ ମହାନଗର ନିଗମର କାର୍ଯ୍ୟାବଳୀ ବା ନିଗମର କାର୍ଯ୍ୟାବଳୀ ମୁଁ ଆଗରୁ କହୁଛି ସବୁ ସମାନ ରହିବ ତମ କାର୍ଯ୍ୟାବଳୀ ବି ସମାନ ରହିବ କିଛି ପରିବର୍ତ୍ତନ ହେବନି ଓକେ କିଛି ପରିବର୍ତ୍ତନ ହେବନି ଠିକ ଅଛି ଏଟା ହେଇଗଲା ଫଙ୍କସନ ଅଫ କର୍ପୋରେସନ ଠିକ ଅଛି ତ ପ୍ରଥମେ ଦେଖ ଏଠିରେ ମଧ୍ୟ ଯଦି ଆମ ଗ୍ରାମ ପଞ୍ଚାୟତ ଯେପରି ଥିଲା କଣ ବାଧ୍ୟତାମୂଳକ ଆଉ କଣ ନା ମନ ଇଚ୍ଛା ମୁତାବକ ଯୋଉଟା ଅଛି ଓକେ ଇଚ୍ଛାଧୀନ କାର୍ଯ୍ୟ ବା ବାଧ୍ୟତାମୂଳକ କାର୍ଯ୍ୟ ଏଠି ମଧ୍ୟ ଦୁଇଟି ଅଛି ତ ଫାଷ୍ଟ ଦେଖିବା କଣ ବାଧ୍ୟତାମୂଳକ କାର୍ଯ୍ୟ ଓକେ ବାଧ୍ୟତାମୂଳକ ଯୋଉଟା କାର୍ଯ୍ୟ କରିବା ପାଇଁ ସେ ବାଧ୍ୟ ଓକେ ତ ପ୍ରଥମେ ଯଦି ଦେଖ ହିନ୍ଦୀରେ ବାଧ୍ୟତାମୂଳକ କାର୍ଯ୍ୟ ଅଧିକା ଘୁଷିବନି ସାଧାରେ ଟିକେ ଘୁଷିବ ଓକେ ବାଧ୍ୟତାମୂଳକ କାର୍ଯ୍ୟ ପ୍ରଥମେ ଅଛି ଦେଖ କଣ ପାନୀୟ ଜଳ ଯୋଗାଣ ଓକେ ଜଳ ଭଣ୍ଡାର ନିର୍ମାଣ ବା ସୁରକ୍ଷା ଏଇଟା ସାଧାରଣତଃ ମୁଁ କହୁଛି କେବେ ବି ତମେ ଘୁଷିବା ପାଇଁ ଟ୍ରାଏ କର ଏଇଟା ତ ମନେ ରଖିବ ଯୋଉଟା ତମ ଗ୍ରାମାଞ୍ଚଳରେ ଅଛି ଓକେ ଗ୍ରାମାଞ୍ଚଳ କଣ ପାନୀୟ ଜଳ ଯୋଗାଣ ଗୋଟେ ମୁଖ୍ୟ କାର୍ଯ୍ୟ ପାନୀୟ ଜଳ ତାପରେ ରାସ୍ତାରେ ଆଲୋକ ପ୍ରଦାନ ଓକେ ବିଦ୍ୟୁତ ଯୋଗାଣ ବା ରାସ୍ତାରେ ଆଲୋକ ପ୍ରଦାନ ରାସ୍ତାଘାଟ ନିର୍ମାଣ ବା ରକ୍ଷଣାବେକ୍ଷଣ ଏଇଟା କଣ ଟିକେ ମାଇଣ୍ଡ ଖଟାବ ଜଷ୍ଟ ଲେଖିବ ଏଇଟା ଘୋଷିବାର କଣ ଅଛି ତାପରେ କଣ ଅଛି ନା ଯାନବାହନ ନିୟନ୍ତ୍ରଣ ନିଗମର ପରିବହନ ବ୍ୟବସ୍ଥା ଯୋଉ ନିଗମକୁ ଯୋଉ ଗାଡି ମଟର ଆସୁଛି ଯୋଉ ରାସ୍ତା କଣ ନା ବିଭିନ୍ନ ଯାନବାହନ ମାନେ ଆସୁଛି ତାକୁ ନିୟନ୍ତ୍ରଣ କରିବା ଓକେ ତାହାକୁ ତାର କଣ ଅଛି ପ୍ରାଥମିକ ଶିକ୍ଷାର ପ୍ରସାର ବା ଜନ୍ମ ମୃତ୍ୟୁ ପଞ୍ଜୀକରଣ ଓକେ ପ୍ରାଥମିକ ଶିକ୍ଷା ଅଛି କେଉଁ ଶିଶୁ ପଢୁଛି କେଉଁ ଶିଶୁ ପଢୁନାହିଁ ତାର କଣ ତାକୁ ପ୍ରସାର କରିବା ଓକେ ପ୍ରାଥମିକ ଶିକ୍ଷା କେମିତି ସମସ୍ତ ବ୍ୟକ୍ତି ଅଂଶଗ୍ରହଣ କରିପାରେ ତାକୁ ଦେଖିବା ତାପରେ କଣ ତମ ଜନ୍ମ ମୃତ୍ୟୁ ପଞ୍ଜୀକରଣ ସବୁକୁ ଦେଖିବ ଓକେ ଦରିଦ୍ର ଦୂରୀକରଣ ଏସବୁ ସାଧାରଣତଃ ସେ କରିଥାଏ ମୁଁ କହୁଛି ପରିଶ୍ରମ ସବୁଥିରେ ସମାନ ହିଁ ରହିବ ଏଇଟା ଏତେ ଘୁଷି ନେବ ଆରାମସେ ସବୁଥିରେ କାମ ଦେବ ତାପରେ ସେ ଯୋଉ କଣ ଇଚ୍ଛାଧୀନ କାର୍ଯ୍ୟ ମନ ଇଚ୍ଛା ମନ ଲାଗିଲେ ସେ କରିବ ନହେଲେ କରିବନି ଓକେ ତ ପ୍ରଥମେ ଅଛି କଣ ଯୋଉ ତମ ପାର୍କ ଅଛି ପ୍ରମୋଦ ଉଦ୍ୟାନ ମାନ ଅଛି ତାକୁ ଗଠନ କରିବା ତମ ପାଠାଗାର ଓକେ ନାଟ୍ୟଶାଳା ଏଇଟା ଆମେ ସବୁ କରିବ ତମ ମେଳା ହଉ ଯାତ୍ରୀ ବିଶ୍ରାମାଗାର ହଉ ସାଧାରଣତଃ ଏ ସବୁ ସେ କରିପାରିବ ଆଉ ଗୋଟେ ଆସିଲା କଣ ଶେଷରେ ଆୟପନ୍ଥା ହେଡିଂ ଦେଇଦିଅ ଆୟପନ୍ଥା ତମେ ଗଠନ କାର୍ଯ୍ୟାବଳୀରେ କଣ ତମେ ବୁଝିବାର କିଛି ନାହିଁ ଜଷ୍ଟ ଖାଲି ଟିକେ ମନେ ରଖିନେବ କଣ କଣ ହେଇଟା ଅଛି ଗୋଟେ ମନେ ରଖିଦବ ଜଷ୍ଟ ଖାଲି ତୁମ କଣ ଯୋଉ ଆମ ମହାନଗର ନିଗମରେ ଗୋଟେ ମନେ ରଖିଦବ ତମ 3ଥିରେ କାମ ଦେବ ଓକେ ତ ପ୍ରଥମ ଦେଖ ଏଥିରେ ମଧ୍ୟ ତମ ଆୟପନ୍ଥା ଯୋଉଟା ଅଛି ଫାଷ୍ଟ ହଉଛି କଣ ଟିକସ ଓକେ ବିଭିନ୍ନ ଆୟରୁ ସେ ଟିକସ ଆଣିଛି ଟ୍ୟାକ୍ସ ଓକେ ତାପରେ କଣ ଅଛି ନା ଅଣଟିକସରୁ ଆଦାୟ କରିଥିସି ଓକେ ତାପରେ କଣ ସେ ତମ ସରକାର ମଧ୍ୟ କିଛି ଦେଇଥିସନ୍ କିଛି ତାଙ୍କୁ ଆମର ଘରୋଇ ସୂତ୍ରରେ ବହୁତ କମ୍ପାନୀ ମାନେ ତାଙ୍କୁ ଦାନ ଦେଇଥିସନ୍ ଓକେ
सेमते बहुत तुम सरकारी बेसरकारी साधारणतः कौन मिलता है ना पैसा मिली थाए तार आयर पंथा ओके एटा थिला तो महानगर निगम केते जण बुझी पारलो हाथ टिके टेके नियो तापर हम कंपैरिजन को देखिबा तुम दुईटी सारी देबी जस्ट 10 मिनिट तुम दुईटी सरीबो ओके वेरी गुड तो एते जे बुझी पारलो महानगर निगम जे बुझी पारिलो मु 100% गारंटी दोची तुमको आउ दुईटी जोटा अछि कोन ना म्युनिसिपालिटी आ तुम कोन ना एनएसी विज्ञापित अंचल परिषद एटा तुमको बुझी पाकू बहुत सहज होबो बहुत सहज होबो ओके तो नेक्स्ट हेडिंग दे दे कोन ना तुम म्युनिसिपालिटी नेक्स्ट हेडिंग दे कोन ना नगर पालिका बा पौर पालिका देखो एटा म तो तीन दिन अछि फास्ट होजी कोन ना नगर पालिका तापर होची कोन ना पौर पालिका तापर कोन होची कि म्युनिसिपालिटी म्युनिसिपालिटी ओके म्युनिसिपालिटी ओके ठीक अछि ओके तो देखो प्रथम हम देखिला कोन तो बड़ बड़ शहर मानक संग गठन करा जायतिला कोन कि ना बड़ बड़ शहर मानक गठन करा जायतिला हम महानगर निगम जार लोक संख्या थिले केते 3 लाख रु अधिक ओके 3 लाख रु अधिक देन तार जो तलके आसु जो 3 लाख रु केते ना 25,000 मध्य री ओके सेठारे साधारणतः गठन करा जाय कोन कि तुम म्युनिसिपालिटी सेठारे गठन करा जाय कोन ना नगर पालिका ओके नगर पालिका सेठारे साधारणतः गठन करा जाय जार लोक संख्या केते ना 3 लाख रु सॉरी 25,000 रु 3 लाख ओके 25,000 रु 3 लाख जनसंख्या अछंती सेठारे गठन करा जाय कोन तुम म्युनिसिपालिटी बा नगर पालिका गठन करा जाय थाए ओके और तुम जो मध्यम पंथा मध्यम स्तर हो कि तुम म्युनिसिपालिटी तुम मन रखि दो तो मध्यम स्तर को प्रथम स्तर कोडी और तुम उच्च स्तर कोन ना महानगर निगम मध्यम स्तर कोन म्युनिसिपालिटी निम्न स्तर हो कि ना एनएसी विज्ञापित अंचल परिषद ओके तो देखो कौन देखो ना हम ब्रिटिश शासन काल कौन होइतिला कि हम भारत रे मध्य तुम बहुत शहर मान करी कोन तुम म्युनिसिपालिटी गठन करा जायतिला ओके भारत रे बहुत शहर तुम कोन गठन करा जायतिला म्युनिसिपालिटी गठन करा जायतिला और फर्स्ट म्युनिसिपालिटी ऑलरेडी तुम कॉलेज रे पढे सारिबेनी तो कुह मते भारत सॉरी ओडिसा रा प्रथम म्युनिसिपालिटी काना थिला ओडिसा रा प्रथम म्युनिसिपल कॉर्पोरेशन म्युनिसिपालिटी कोन थिला बा हम नगर पालिका कोन थिला के हाथ टेके बको ज्योति को ए टाइम करनी तुम टॉपिक सरीबनी चुमकी गौतम तोर कत साउंड ଥିଲା कोन ବ୍ରହ୍ମପୁର वेरी गुड ओके तो बहुत पिला कोन दी कोन ना देखो प्रथम महानगर निगम कोन ना भुवनेश्वर ओके तो समस्त पिला कोन दी कोन ना भुवनेश्वर किंतु हम फर्स्ट म्युनिसिपालिटी हिला कोन कि ना ब्रह्मपुर समस्त मन रखि दिबो तो प्रथम हम म्युनिसिपालिटी हिला कोन ना ब्रह्मपुर केते मसिया रे ना 1855 मसिया रे 1855 मसिया रे फर्स्ट कोरी ओडिसा रे म्युनिसिपल कॉर्पोरेशन गठन करा जिला कोटारे ना तुम कोटा कि ब्रह्मपुर ओके ओडिसा रा प्रथम म्युनिसिपालिटी होची कि ना ब्रह्मपुर नगर पालिका होची कि ना ब्रह्मपुर ओके नेक्स्ट क्वेश्चन एटा ऑलरेडी तुम पढि सारि दिबो तो वर्तमान ओडिसा रे केतोटी म्युनिसिपल टी अछि नगर पालिका वर्तमान ओडिसा रे केतोटी अछि एडा कहिबो अनुपमा अनुपमा
कौन सो छाटे के दूजो प्रिया प्रिया कुंभार नंदिनी प्रधान तोर साउंड आसुनी केते तोर साउंड आसिलानी केते कहली वेरी गुड ओके तो देखो जोटा तुम बही रे अछि तो बही रे देखि केते ना 37 ओके बही रे देछि 37 किंतु वर्तमान जदि देखिबा तुम अछि केते ना 53 ओके वर्तमान जदि देखिबा तुम ऑल ओडिसा रे वर्तमान अछि केतोटी ना 53 टी किंतु तुम जदि बही रे देखिबा जोटा तुम कत केते 7-8 वर्ष लान तुम कोन रिपब्लिश होइना आउत तुम पब्लिश कराइनी सेतमे केते पहुजे ना 36 तुम अछि जोटा बही रे मनकु दियो 36 टी किंतु वर्तमान जदि देखिबा केते अछि ना 53 टी साधारणतः तुम अछि ओके 53 टी तुम म्युनिसिपालिटी अछि किंतु लेखिबो कोडा 37 लेखिबो एटा लेखिबोनी ओके वर्तमान तुम जानि तुम कहि दउची केते रछि ना 53 टी अछि किंतु लेखिबो कोडा 37 टी तुम महानगर सॉरी म्युनिसिपालिटी अछि भी लेखिबो काहे कि ना तुम बही सेटा ही देछि बही जे तुम चेंज करा जिवो ता जे तुम लेखा जिवो ता तुम लेखि पारे तांको ठीक अछि वर्तमान केते टी कि ना 53 टी अछि किंतु तुम बही देछि केते 37 30 ओके तो एटा थिला तुम कोन गिरे ता गठन शैली ओके आरो एटा मते आ गुटे तुम अछि इंपोर्टेंट कोन गिरे जोटा हम सेतिरे थिला से सब एडे हबो ओके कोन तुम जो वार्ड मेंबर सॉरी वार्ड मेंबर कहि दउछि तुम कोन गिरे वार्ड ओके एतरे मते कोन अछि ना वार्ड अछि वार्ड संख्या केते ना 1170 ओके आरो मुख कोन कहबा ओके एटा को एटा भी तुम कॉलेज पढै दिबे एतरे वार्ड रो मुख्य कोन कहबा एटा तो कोइ तुम काउंसलर नि कोइबा कोन कोइयो वेरी गुड ओके काउंसलर एटा सब समान रहबो किछि चेंज होबनी कहि परा सब समान ही रहबो तो कोन ना काउंसलर ओके प्रति वार्ड जने काउंसलर प्रत्यक्ष भाव निर्वाचित हेबे ओके तापर स्थान सुरक्षा समान स्थान सुरक्षा में समान रहबो केते महिला मान 50% जनसंख्या हम अनुसूचित जनजाति को मानक पे स्थान सुरक्षा रहइबो ओके तापर आसे नगर पालिका कार्यकाल नेक्स्ट हेडिंग दे दियो नगर पालिका कार्यकाल सेटा लेखनी नेक्स्ट हेडिंग दे दियो नगर पालिका अध्यक्ष और उपाध्यक्ष नगर पालिका अध्यक्ष और उपाध्यक्ष है तो ये देखो नगर पालिका मुख्य स्थान कह जाए कौन चेयरमैन बा नगरपाल ओके एटा मन रखि मुख्य को कौन कह जाए कि ना चेयरमैन ओके जो हम नगर पालिका अछि हम जो कौन ना म्युनिसिपालिटी अछि से म्युनिसिपालिटी रो मुख्य को साधारणतः कहू कोन गिरे ना चेयरमैन तो क्वेश्चन आसे ओके तुम से दे दिबो तुम म्युनिसिपालिटी रो मुख्य को कोन कह जाए ओके से तुम ऑप्शन दे दिबो कोन ना अध्यक्ष सभापति चेयरमैन आ उडे दे दिबो मेयर जदि भल भाबे तुम न बुझुछ जदि कोन हो ना कंफ्यूजिंग हेबो अन्यटा देकरी पले आसीबो बहुत बुझला मारे ओके एमदी बहुत पिला करन तो एटा समस्त मन रखि दिबो तो कोन मुख्य कोन कह जाए ना चेयरमैन चेयरमैन ओके चेयरमैन साधारण तो कह जाय ओके तो एटा के बुझाय बात करी एटा मी तुम समान रहबो कि चेंज होबो के बुझाइबो शुभश्री आज्ञा सर प्रणाम सब जे बुझी पारबे कहसन सर नगरपालिकार हमर अध्यक्ष होचंती नगरपालिका चेयरमैन से नगरपालिका परिषदर से अध्यक्ष अटंती ଆଉ ତାଙ୍କ ଅନୁପସ୍ଥିତିରେ ଆମର ଆଉ ଜଣେ ଥାନ୍ତି ତାଙ୍କୁ କୁହାଯାଏ ଉପାଧ୍ୟକ୍ଷ ଯଦି ସିଏ ସବୁ ମାନେ ପରିଷଦର ଯୋଉ ବୈଠକ ଗୁଡା ଘଟେ ସବୁର ଅଧ୍ୟକ୍ଷତା କରନ୍ତି ଆମର ନଗରପାଳ ଆଉ ନଗରପାଳିକା ଅଧ୍ୟକ୍ଷ ଉପାଧ୍ୟକ୍ଷ ଯେ ତାଙ୍କୁ କାଉନସିଲର ମାନଙ୍କ ଦ୍ଵାରା ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ଭାବରେ ଆମେ ନିର୍ବାଚନ କରାଯାଏ ଆଉ ନୂତନ ସହରାଞ୍ଚଳ ଆଇନ ଅନୁସାରେ ଯଦି ଜଣେ ପୁରୁଷ କାଉନସିଲର ହୁଅନ୍ତି ଅଧ୍ୟକ୍ଷ ତେବେ ଜଣେ ମହିଳା ଉପାଧ୍ୟକ୍ଷ ହେବେ ବୋଲି ନିର୍ବାଚିତ କରାଯାଇଥାଏ
ओके का करू जे ऑफलाइन हम तालीटे पाई तू ओके तो ऑनलाइन जी कोन हबा कोन करबा ओके सबे टिके म्यूट ओपन करके बोला कहि ताले तालीटे हे जो उंगर मार दे उठी यदि नेक्स्ट तुम जे कहबो तो नेक्स्ट तुम पई गोटे भी अछि ओके तो नेक्स्ट अछि कोन कि नगरपालिकार कार्यकाल नगरपालिकार कार्यकाल एटा की कहबो सब सब समान होते कोन मैं आगो बुझाई कार्यकाल तो समान ही रहबो नगरपालिकार कार्यकाल जे कहबा त देखो एटा मु कोन बुझाइबा तुम समान अछि मु आउ डी तुमरा कहि दउछि ओके नेक्स्ट एटा कार्यकाल देखो तापर लेखो पदच्युति तापर लेखो पदच्युति ओके पदच्युति भी समान रहबो कि परिवर्तन हेबनी तापर अछि कोन नगरपालिका कार्यनिर्वाह अधिकारी ओके देखो एथिरे कोन अछि कि तुम नगरपालिका कार्यनिर्वाह अधिकारी सामंत एग्जीक्यूटिव ऑफिसर के नियुक्ति करै गुटे गेजेट ऑफिसर Incoming this budget MFU identified by Singapore. के ना गेजेट ऑफिसर जे तुम हम के राज्य सरकार सामंत नियुक्ति करूछन तुम म्युनिसिपालिटी रो तार देखारो करबा lai केमति कार्य करा जाउछि केमति कार्य करा जाउनी ओके तापर तुम जते तुम बैठक अछि से बैठक जे कार्य होछि ताको सामंत परिचालन करबा पई तुम गेजेट ऑफिसर सामंत सब निर्देशन कोन ना देखारो का कोइ थांती मेरा को जो कार्यनिर्वाह अधिकारी बोली ओके तापर आसी कोन नगरपालिका कार्य वाली नेक्स्ट इंडिया कार्य कोन ना कार्य सब समान रहबो कि परिवर्तन हो कार्य बोली शेष रोजी कोन आय पंथा आयर पंथा सोर्सेस ऑफ इनकम ओके सोर्सेस ऑफ इनकम ओके नेक्स्ट तापर आसिला शेष रे कोन गिरी विज्ञापित अंचल परिषद ठीक 10 मिनिट लागे पकड़ी रही दबो समस्त सरी देबा टॉपिक और टाइम हो गलानी 10 मिनिट देखो वेट करो सारी देबा तापर जे कोन ना विज्ञापित अंचल परिषद बन करी भाई कोन सरे दवा सारी देबा नेक्स्ट क्लास तुम सारी रेवना सर ओके जाति गठन ओके जाति गठन प्रति नेक्स्ट क्लास हम आरंभ करबा नेक्स्ट तुम सोमवार दिन ठीक अछि नेक्स्ट हेडिंग दे विज्ञापित अंचल परिषद एटा मतलब समझ मत कहबा को पड़िबोनी आराम से तुम लिखि पारिबो एबा ओके विज्ञापित अंचल परिषद ओके तो देखो जो हम विज्ञापित अंचल परिषद साधारणतः लोक संख्या केते साधारणतः छोट छोट शहर मानको साधारणतः कोन तो विज्ञापित अंचल परिषद गठित होइଥାଏ ओके जार पॉपुलेशन होजी केते ना 10,000 रो केते ना 25,000 ओके 10,000 रो 25,000 तुम लोक संख्या विशिष्ट सेठार कोन गठन करा जाय ना तुम विज्ञापित अंचल परिषद गठन करा जाय NAC ओके नोटिफाइड एरिया काउंसिल सेन सेटा गठन करा जाय देखो तुम जो छोट छोट शहर मान को रोच जोटा कोन ग्राम रो शहर वाला को से माने गति करूचंती ओके सामत सेठारे तुम गठन करा जाय कोन ना NAC समस्त ना सुनी दियो जे शहर मान गोटे छोट छोट शहर रहउछ ओके ताको हमें कोन ना NAC ओके तो NAC कोन ना एथिरे मध्ये कोन गिरे ना तुम पॉपुलेशन केते 10,000 रो 25,000 मध्ये थिबो ओके वार्ड संख्या केते थिबो ना 10 रो 70 सॉरी 11 रो 70 10 रो 11 रो 70 ओके वार्ड संख्या थिबो केते 11 रो 70 ओके आ तमर से 70 टा जन वार्ड अछि यार जन 70 टा वार्ड अछि सेति पय गोटे रहिबो कोन वार्ड पय गोटे रहिबो काउंसिलर ओके वार्ड पय रहिबो गोटे कोन ना काउंसिलर ओके पूरा समान रहिबो किति चेंज होबनी कहली पूरा समान ही रहिबो से पय रहिबो गोटे कोन ना काउंसिलर ओके आ तो सब समान रहिबो तापर कोन करिबा ठीक अछि आ गोटे ने लिखिले तुम नेक्स्ट वर्तमान तुम जोडा बहिरे देछि केते 63 तुम विज्ञापित अंचल परिषद अछि किंतु वर्तमान अछि केते 84 टा अछि ओके बही मन को देछि केते 63
ओके किंतु वर्तमान जो देखुछ ऑल ओडिसा रे एनएससी केतेटा अछि कि रे ना 84 टी अछि किंतु तुम बही हिसाब रे केते अछि ना 63 टी अछि तो तुम कोडा लिखिबो 63 ओके 63 लिखिबो एटा लिखिबोनी एटा जस्ट तुम नॉलेज पय जानि तो वर्तमान ऑल ओडिसा रे केतेटी एमो एनएससी अछि ना विज्ञापित परिषद अछि ना 84 टी तुम विज्ञापित अंचल परिषद अछि ओके नेक्स्ट एटा हेबो कि हेबोनी रे कि कहबा को पड़िबो सब और पिला माने सब कर देबो नेक्स्ट हेडिंग जे स्थान सुरक्षण नेक्स्ट हेडिंग जे स्थान सुरक्षण ସେଇଟା ମଧ୍ୟ 50% କେତେ ନା ତୁମ ମହିଳା ଆମ ଅନୁସୂଚିତ ଜନଜାତି ସ୍ଥାନ ସୁରକ୍ଷଣ ମହିଳାମାନଙ୍କ ପାଇଁ 50% ତୁମ ଅନୁସୂଚିତ ଜନଜାତିଙ୍କ ପାଇଁ ସ୍ଥାନ ସୁରକ୍ଷଣ ବ୍ୟବସ୍ଥା ରହିଛି ଓକେ ତାପରେ ନେକ୍ସଟ ହେଡିଂ ଦେଇ ଦିଅ ଏନଏସସି ର ଅଧ୍ୟକ୍ଷ ଚେୟାରମ୍ୟାନ ଅଫ ଏନଏସସି ର ଅଧ୍ୟକ୍ଷ ଯାହାକୁ ଆମେ କଣ ନା ଚେୟାରମ୍ୟାନ ତାଙ୍କ କାର୍ଯ୍ୟରେ ସାହାଯ୍ୟ କରିବେ କି ଭାଇସ୍ ଚେୟାରମ୍ୟାନ ସମାନ କିଛି ପରିବର୍ତ୍ତନ ହେବନି ओके तापर आसेला कि कार्यनिर्वाह अधिकारी गोटे ओएस ऑफिसर जने ओएस ऑफिसर ओके गोटे कार्यनिर्वाह अधिकारी तापर कोन ना कार्यकाल तापर आसुची पदच्युति कार्यकाल पर पदच्युति कार्यकाल तापर होची पदच्युति ओके तापर लेखो कार्यकाल पदच्युति तापर होची कार्यावली ओके तापर होची कोन तम आयर पंथा जेमती आय पंथा मतलब तुम टैक्सेस हो तुम विभिन्न तुम कंपनी हो दिजन पैसा दियंती ओके सरकारी अनुदान ए सामंतर आयर पंथा मिली थाए ओके एटा सरीला आ गोटे आसी कोन तुमर कैंटेन बोर्ड एटा केबे आसेनी जस्ट खाली बुझी देई त ओके कैंटेन बोर्ड कैंटमेंट बोर्ड ओके कैंटमेंट बोर्ड ओके देखो ने कैंटेन बोर्ड कोटा गठन करा जाय कि जो सेना बाहिनी माने रहउछन सेना बाहिनी माने जेटा रहउचंती सेना बाहिनी माने तो तुम चाकरी जेतिबो चाकरी माने कोन कदिबे तांको चाकरी सरी साथिबो जे माने बसवास करछन सेमति अंचल साणद गठन करा जाय कोन ना तुम कैंटेन बोर्ड गठन करा जाय आ ताहाको मनोनीत करंती कि तुम केंद्र सरकार ओके तांको कार्य को मनोनीत करंती कि ना केंद्र सरकार मनोनीत करितांती एटा मन रखितो जे एटा केउंटार गठन करा कैंटेन बोर्ड ना तुम जेउटारे हम सैन्य मान अछंती ओके सैन्य मान जेथरे बसवास करछंती तार फैमिली मन बसवास करछंती साणद सेठारे हम गठन करा जाय कोन गिरे ना कैंटेन बोर्ड गठन करा जाय आ एटा कोन ना तुम केंद्र सरकार मनोनीत करछंती हम वर्तमान ओडिसा रे गुटे भी नाही सरी गला तुम 2 मार्क जदी आसुची बोलो कथा नहले तुम लम क्वेश्चन तो आसीबन तुम टॉपिक 4 नंबर खत्म किछ जो डाउट अछि तो